भाई बहन लोग खातिर एगो खुशखबरी। हिमाचल में 6000 प्लस प्री प्राइमरी शिक्षकों की बहाली। शुरुआती बचपन के शिक्षा बहुत जरूरी बा। इ जान के हिमाचल प्रदेश सरकार 6000 से ज्यादा प्री प्राइमरी शिक्षक के बहाली कईले बा। शिक्षा के दीप बने के चाहत ओह नवहियन खातिर ही सुनहरा मौका बा। एह वीडियो में हमनी के देखब जा पूरा बहाली के आसान समझ, पात्रता आवेदन प्रक्रिया के बारे में बतावल गयल बा। रौरा खातिर का फायदा बा। अगर रौवा भी लइकन के शिक्षक बने के चाहत बानी त ई वीडियो रौवा खातिर बा। अपना दोस्तन के साझा करे के मत भूली जिनका एकर जरूरत पड़ सकेला। शिक्षा के क्षेत्र में एगो महत्वपूर्ण पहल में हिमाचल प्रदेश सरकार 6000 से अधिका पूर्व प्राथमिक शिक्षक के बहाली के घोषणा कईले बिया। ई बहाली आउटसोर्सिंग के आधार पर हुई, जवना के मकसद राज्य में प्राथमिक शिक्षा के मजबूत कईल अवूरी बच्चा के बेहतर शिक्षा दिहल बा। शिक्षा मंत्री रोहित ठाकुर कहले कि बच्चा के उज्जवल भविष्य के ध्यान में राखत ई बहाली कईल जाता। उ इहो कहले कि बच्चन के चौतरफा विकास खातिर प्राथमिक शिक्षा बहुत जरूरी बा। अवूरी ई बहाली राज्य में शिक्षा व्यवस्था के मजबूत करे में अहम भूमिका निभावी। बहाली खातिर पात्रता 1.1 मान्यता प्राप्त विश्वविद्यालय से नर्सरी शिक्षक प्रशिक्षण में 2 साल के डिप्लोमा होखल अनिवार्य बा। हिंदी या अंग्रेजी भाषा के ज्ञान होखे के चाही। शारीरिक रूप से स्वस्थ अवूरी मानसिक रूप से सक्षम होखे के चाही। आवेदन कैसे कईल जाला। आवेदन राज्य इलेक्ट्रॉनिक्स निगम के वेबसाइट के माध्यम से ऑनलाइन कईल जाई। आवेदन करे के आखिरी तारीख जल्दीए बतावल जाई। ई बहाली ओह सब नवहियन खातिर एगो सुनहरा मौका बा जे शिक्षण क्षेत्र में आपन कैरियर बनावल चाहत बा। हिमाचल प्रदेश सरकार लइकन के बेहतर शिक्षा देबे खातिर प्रतिबद्ध बिया। आई बहाली एह दिशा में एगो महत्वपूर्ण कदम बा। यहाँ कुछ महत्वपूर्ण बिंदु दिहल गयल बा। कुल 6297 पद के बहाली खातिर मंजूरी मिल चुकल बा। आवेदक के उम्र 18 से 40 साल के बीच होखे के चाही। चयन योग्यता के आधार पर हुई। चुनल उम्मीदवारन के नियुक्ति आउटसोर्सिंग एजेंसी करी। ई बहाली हिमाचल प्रदेश के शिक्षा विभाग कर रहल बा। अधिक जानकारी खातिर शिक्षा विभाग के आधिकारिक वेबसाइट पर जा सकेनी। युवा लोग के सरकारी नौकरी पावे के एगो सुनहरा मौका बा। अगर रौरा शिक्षण क्षेत्र में आपन कैरियर बनावल चाहत बानी तह बहाली खातिर आवेदन जरूर करी। वीडियो पसंद आइल बा त चैनल के लाइक आ सब्सक्राइब करे के मत भूली। वीडियो पसंद आइल बा त चैनल के लाइक आ सब्सक्राइब करे के मत भूली।